जय राम जी की। सिंधी समाज के महान संत संत श्रोमणी स्वामी लीलाशाह महाराज जी ने अपने जीवन में अनेक सत्संग किए। उन्हीं सत्संग में से 365 दिन की वाणी का निर्माण हुआ। आज उन्हीं में से देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 9 जुलाई स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है सुख की कामना। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि हम अपनी और दूसरों की भलाई के लिए हाथ पैर चलाएं, फिर जो कुछ बने वह वाह वाह। तुम सभी सच्चा अर्थात वास्तविक सुख चाहते हो, फिर भले ही स्वर्ग चाहते हो। नरक तो कोई नहीं मांगता। भला जिसे नरक चाहिए वह हाथ ऊपर उठाए। दिखता है कि कोई भी हाथ नहीं उठता। जय राम जी की। इससे सिद्ध हुआ कि नरक अर्थात जन्म मृत्यु रूपी दुख किसी को नहीं चाहिए। प्रत्येक सुख का इच्छुक है। सुख भी वह है जो पूर्ण हो और जो कभी नाश न हो। जय राम जी की। बुरे विचार को कभी मन में आने न दो। एक बार उसके आगे सिर झुकाया तो फिर मन का दास बनकर रहना पड़ेगा। जय राम जी की। तारीख़ 9 जुलाई स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे सुख जी चाहना। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त असीं पंहिंजे ऐं ॿियनि जी भलाईअ लाइ हथ पेर हलायूं, पोइ जेकी बणे सो वाह वाह। तव्हां सभई सचो यानी असली सुख चाहियो था, पोइ भले खणी सुर्ग खे घुरंदा हुजो, नरक त केरु कोन थो घुरे। भला जंहिंखे नरक घुर्जे सो हथ मथे खणे। ॾिसण में पियो अचे त केरु बि हथ कोन थो खणे। जय राम जी की। इन्हीअ मां साबित थियो त नरक यानी जनम मरण रूपी दुख कंहिंखे बि न घुर्जे। सबको सुख जो कांखी आहे। सुख बि उहो जो पूरन हुजे ऐं जो कॾहिं बि नास न थिए। जय राम जी की। बुरनि वीचारनि खे कॾहिं बि मन में न आणियो। हिकु दफ़ो सिर अॻियां झुकायो त पोइ मन जो दास बणिजी रहणो पवंदो। जय राम जी की। चैन नथो दिल खे अचे, दिलड़ी मुंहिंजी विया खसे, हो दिल लीलाशाह लीलाशाह पई करे, हो दिल लीलाशाह लीलाशाह पई करे, ओ दिल लीलाशाह लीलाशाह पई करे, ओ दिल लीलाशाह लीलाशाह पई करे, ओ माता वारी वञा बलहारी वञा, लख वारी वञा किरोड़े वारी वञा, माता वारी वञा बलहारी वञा, लखे वारी वञा किरोड़े वारी वञा। जीवन इन्हनि सुधारियो, ओ जीवन इन्हनि सुधारियो, भलो जीवन इन्हनि सुधारियो, ओ जीवन इन्हनि सुधारियो, जेको शेवा जो हिन दर जी करे, आहे शेवा जो हिन दर जी करे, ओ दिल लीलाशाह लीलाशाह पई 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 करे, ओ माता वारी वञा बलहारी वञा, लख वारी वञा किरोड़े वारी वञा, माता वारी वञा बलहारी वञा, लखे वारी वञा किरोड़े वारी वञा। ها نام سائينءَ جو آ مٺو. نام سائينءَ جو آ مٺو. هو نام بابل جو آ مٺو. نام بابل جو آ مٺو. پوءِ هڪ پل تو کان نا سري. پوءِ هڪ پل تو کان نا سري. هو دل ليلا شاهه ليلا شاهه پئي ڪري. هو دل ليلا شاهه پئي ڪري. هو دل ليلا شاهه پئي ڪري. او دل ليلا شاهه پئي ڪري. هو مان ته واري وڃان بلهاري وڃان لک واري وڃان ڪروڙي واري وڃان. مان ته واري وڃان بلهاري وڃان لکي واري وڃان ڪروڙي واري وڃان. هو مان ته واري وڃان بلهاري وڃان لک واري وڃان ڪروڙي واري.